बोल विश्वकर्मा भगवान की जय। चल गा, आज ये हमन ग्राम धार गांव में आए हन। अरे दुनों भाई आए हन, लेकिन मैं जिहां जथों तिहां मोर छोटे भाई हे तौन मोला छोड़ के चल देथे। तो चल, मैं ओला खोज के देखथों, वो कहाँ हे। या, देखत हस, ये टूरा ए जगह नींद भागत हे। हेमलाल, ये हेमलाल, हेमलाल, ये हेमलाल, हेमलाल, ए, चुप! पागल कहीं के, दुनिया कहाँ से कहाँ चल दिस, ये टूरा सुते में फुर्सत नहीं हे। हैं? अरे दुनिया कहाँ से कहाँ चल दिस भैया, का चलत हे दुनिया में तेला देख। अच्छा, मैं कुछ नहीं जानों दुनिया के बारे में। का जानथस दुनिया के बारे में? दुनिया में का चलत मैं कुछ नहीं जानों। कुछ नहीं जानस, तोला सुते में फुर्सत नहीं हे। अच्छा? त जी। मोला सुते में फुर्सत नहीं हे। त जी। अरे दुनिया में का चलत पता हे? का चलत हे रे? का चलत हे? का चलत हे? का चलत हे? का चलत हे रे? तीन गिनती गिन, अभी पता चल जाए। ऐसे? हाँ। एक, दो, अब ये तीन। टेंगे, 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 टेंगे। चुप! पागल कहीं के। सही बात हे हेमलाल, दुनिया में टेंगे टेंगे ही चलत हे मोर। चलत हे ना? चलत हे यार। त जी। लेकिन सुनत हस, ओए। ये सब ला तोर छोड़, आज ये बता रे, आज तोला ये गांव कैसे लागत हे? ये गांव ला कहे भैया? हाँ, ये गांव ला कहा। अरे, ये गांव तो मोला दार गांव कस लागत जी। हट! पागल कहीं के, दार गांव कस लागत हे तेला ये बैठे ते मन सबो झन जानत हे। आज जम्मो झन एक जगह सकला हे, तब तोला कैसे लागत हे कहत हूँ। अच्छा, सबो झन सकला हे, मतलब बागबाहरा बन गे? वाह! अरे, ते नहीं जानस का? मैं नहीं जानों। ते नहीं जानस? हाँ, नहीं जानों, ले। नहीं जानस ना? नहीं जानों। मैं बताऊं? बता। आज ये गांव साक्षात अयोध्या में बदल गे हे हेमलाल। हाँ, तो अयोध्या में बदल गे हेमलाल। इला मैं नहीं जानों। ते जानथस? इला मैं नहीं जानों जी। अरे, तोला ये बात ला पूछत रहे हूँ। ये बता, ते गांव जानथस? अरे, जानथों भैया। यहाँ के नर नारी ला ते पक्का चिन्हत होबे। अरे, ते चांटी से लेकर हाथी ल पूछ ना जी। जानथस? हाँ। जब के हमर ददा मन बैठे खड़े हे, ते मन तोला कैसे लागत हे रे? ये सियान मन के भैया। हाँ। अरे, गांव अयोध्या कस लागत गा। लागत हे भाई। त ये सियान मन हा। अच्छा। महाराज दशरथ कस लागत जी। अरे वाह, सही बात हे। अरे, जब के हमर महतारी मन तोला कैसे लागत हे हेमलाल? ये महतारी मन के भैया। ये महतारी मन के बात अरे, ये मन तो महारानी कौशल्या कस लागत गा। सही बात हे भाई, ते मस्त जानथस यार। अउ जतके हमर युवा साथी मन कैसे लागत हे हेमलाल? ये युवा साथी मन के भैया। हाँ रे। अरे, इही मन तो गा राम, लखन, भरत, शत्रुघ्न कस लागत जी। अरे वाह, सही बात हे। अब ये नान नान लइका मन कैसे लागत हे हेमलाल? ये मन तोर दाई डौका कस लागत जी। पागल कहीं के। मैं कोई अच्छा बात बताही कहां, इमन मोर दाई डौका ए जी। नहीं तो इमन मोर दाई डौका ए जी। वाह, मैं वो नहीं कहाथों भाई, सब झन ल बताए तइसे ये नान नान लइका मन तोला कइसे लागत हे? ते गांव के नाम ला पूछे। बताए। सियान के नाम ला पूछे। अरे वहू ल बताए। महतारी मन ला पूछे। सब ल बताए। जवान मन ला पूछे। अरे वहूच मन ल बताए भाई। त का तोर सबके ठेका ले हों? वाह! त नहीं, ये नान नान मन ह कइसे लागत हे? अरे नान नान मन तोला लव कुश कस नहीं लागत हे? वाह भाई वाह, सही बात यार। ये नान नान मन हे त लव कुश कस लागत हे मोर भाई। लव कुश कस लागत। अरे भैया। धन्य हे हमर मन के भाग। हो भैया, धन्य हे हमर मन के भाग दाई हो। अउ मिर्चा हे हमर मन के तकदीर, अउ पताल हे हमर मन के किस्मत, अउ मखना एकर शरीर। मोरे शरीर मखना हे। नहीं त का मोरे शरीर मखना हे। अरे पगला, मैं वो धन्य के बात नहीं करत हों जी। का धन्य के बात करत हो? अत्यंत आनंद धन्य के बात करत हों। हृदय के बात करत हो। हृदय के बात करत हों। मन से बात करत हो। हाँ जी। अरे धन्य हे हमर मन के भाग, हो। जेमे आज ये संत समाज रूपी गंगा के हमला दर्शन मिलिस मोर भाई। दर्शन मिलिस भैया। सुनत हस सेमलाल? ओए। चल भाई, बढ़िया हमन दुनों झन मिल के माता सरस्वती के स्तुति कर लेथन। हव, सही कहे भैया, अतका रात के कहाँ जही? ओकर ले अच्छा हो माता सरस्वती के स्कूटी ला इहिचे ठीक कर लेथन। चुप! पागल कहीं के। ओकर स्कूटी ठीक करे बर कहाथों कि स्तुति करे बर कहाथों? स्तुति करना हे। स्तुति करना हे। वंदना करना हे। वंदना करना हे, हेमलाल। प्रार्थना करना हे। हाँ मोर भाई। तो कइसे करना हे? ओकर बर अइसे हाथ ल जोड़े लागथे। हाथ ल जोड़े लागथे। हाँ जी। त जो तोर जुड़ गे। अरे मोर जुड़ गे। एकदम बढ़िया से। एकदम किटकिटा के। एक नंबर। एक नंबर जी। वाह रे गेजवा, एक नंबर किटकिटा के। अरे एक बार माता सरस्वती के ध्यान लगा, हाथ जुड़ जाही। अइसे का? हाँ जी। जयकारा बोलाय ले जुड़ जाही। हाँ, बुलाओ। हाँ, बुला भैया। बोल सरस्वती माता की जय हो। चल भाई। स्वर धरत हस भैया। हाँ जी। अरे स्वर धरत हस त बने अर्रा मोल धरबे यार। काबर रे? ओला बागबारा म लेके किट्टी किट्टी काट के बेचहूँ। चुप! पागल कहीं के। मैं हा ओ स्वर के बात नहीं करत हँव पागल। नहीं। सात सरगम स्वर के बात करत हँव। सा रे गा मा प धा नि सा? हाँ मोर भाई। अइसे? हाँ, अब चल, मैं जइसने जइसने कहूँ उसने उसने तोला बोलना हे, ठीक हे? अच्छा, मोला बोलना हे? हाँ जी। हाँ भैया। मैं माता सरस्वती ला बुलात हँव हेमलाल। हाँ जी। चल, ध्यान लगा के सुन भाई। हाँ भैया। जा। पागल कहीं के, मैं कतना सुंदर ढंग से माता सरस्वती ला आ कहात हँव, ते काय जा। ते काबर आ, ते काय आ कहात हस? अरे मैं माता सरस्वती ला बलात हँव। अच्छा, ते सरस्वती ला बलात हस? हाँ जी। त मैं का ओला खेदारत हँव? वाह, त दुनिया में आ कहे ले जाथे कि जा कहे ले जाथे? गलत। कइसे? जब तक दुनों नहीं कबे भाई, तब? तो आए ना जाए। कइसे रे? तैं का केहे? मैं आ केहेंव। मैं का केहेंव? ते जा केहे। दुनों ला जोड़ दे। आ जा। एक मुठा पा जा। चुप! पागल कहीं के। चल ध्यान से सुन। अच्छा। हे। नहीं हे। जब भी बोलबे उल्टा उल्टा बोलथस ते। मैं मस्त हे कहात हँव, ते काय नहीं हे कहात हस रे? नहीं त ते का हे, का हे? अरे काय नहीं हे इहाँ, मोला पूछ। का हे इहाँ बता? अरे महाराज दशरथ असन हमर बाप मन बइठे हे। हाँ। महारानी कौशल्या असन हमर दाई मन बइठे हे भाई। अच्छा। चारों भाई कस भाई मन बइठे हे। लव कुश कस ये छोटे छोटे लइका मन बइठे हे। हे मोर भाई हे। हे ना? हे। चल हाँ हाँ ला ला ला। वक्रतुंड महाकाय। यहाँ काय वहाँ काय। पागल कहीं के, मस्त, कतना मस्त मैं वक्रतुंड महाकाय। त ते काय कहात हस रे? यहाँ काय वहाँ काय। ओ दे भांची, ओ दे भांचा ताय। चुप! पागल कहीं के, मैं वो नहीं कहात हँव हेमलाल। कइसे कहात भैया? वक्रतुंड महाकाय। महाकाय। सूर्यकोटि संप्रभा। प्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव। देव। सर्वकार्येषु सर्वदा। चले हाँ ला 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 ला। हेमलाल। ओए। सुनत हस मोर भाई? कइसे? जतका झन ये दाई ददा मन बइठे हे, ते मन तोर मुहूँ ला देखत हे हेमलाल। मोर मुहूँ ल देखत हे? हाँ जी, तोर मुहूँ ला देखत हे। तो मोर आँखी म चिपरा भी हे का जी? चुप! पागल कहीं के। तो ये मन तोर चिपरा ल देखे बर आहे रे? नहीं तो काला देखत हे का? अरे भाई, ये जम्मो झन तोर मुहूँ ला जोहत हे, कहत हों जी। जोहत हे? हाँ। काबर जोहत हे भैया? देख, अतकी बर तोर मुहूँ ले रामायण के बात सुनना चाहत हे। अतकी बर? अतकी बर जी। बस? बस। भैया। कइसे? अरे ये मन नहीं जाने त नहीं जाने जी। अच्छा। अरे तैं तो अच्छा ढंग से जानथस। हव जी। अरे मैं कतेक बड़ ज्ञानी पुरुष। हव यार। कतेक बड़ ज्ञानी आदमी तेला। हव, सही बात। अरे अतकी बर कथस जी। अतकीच बर। हैं? हव। अतेक बड़ रामायणिक आदमी ते अतकी बर कथस। अच्छा। अरे शंकर भगवान ला जाने त मोला जाने भैया। ओ। हाँ जी। अतेक बड़ ज्ञानी। शंकर भगवान ला अतकी मांगबे त अतका देथे। अच्छा, सही बात हे। एक मांगबे चार देथे। हव यार। ये अतकी बर कथस। ता? मैं या बर कइसे? सुनाहूँ। या बर? या बर। ले तेरे सुना रे। त एक ठा के भाई। कइसे? मैं चार ठा सुनाहूँ। ले चल सुना हेमलाल। सुनाओं जी। हाँ भाई। हाँ, हाँ, सुन त फेर। ले सुना जी। ला ला ली ली लू, लू ली ला लू ला। ये काय ला ला ली ली लू? ये काय रे? ते सरगम पढ़े, मैं कुछ बोले हूँ? अरे कुछ तो नहीं बोले। ते सा रे ग म नि सा प ध कहे तो मैं कुछ बोले हूँ? अरे नहीं बोले। ये मोर सरगम हे। ये तोर सरगम हे। मोर सरगम हे। ले चल भाई आगे बढ़ब। ये जी आयेन एक देश ले। देश ले। ये जी आयेन एक देश ले। देश ले। अउ उतरेन एक घाट गा। वाह। अउ दुनिया के रंगत देख के अउ हो गेन बारा बाट गा। वाह हेमलाल वाह, वाह, कइसे सही बात यार। दाई ददा हो, हमन ये भगवान के देश ले एके ठन घाट में सकला गे हन। अब ये दुनिया के मोह माया ल देख के हमन बरबाद हो गे हन हेमलाल। सही बात हे भाई, ते बहुत बढ़िया बात कहे जी। जी गड्ढा भीतरी सूत के। काय कहे, काय कहे? या जी गड्ढा भीतरी सूत के। सूत के। अउ ठुठुआ में काम चलाए गा। आहा। अउ जब दूनों के पानी निथरे, ओहो। तहन कुरिया कोती बलाए गा। बोल रे अगुवा पछुआ भौजी की जय। कास रे पागल, मैं तोला मस्त रामायण के बात, गीता के बात पूछत, ये का ते अनाप शनाप बके जात हस रे? नहीं, मैं काय अनाप शनाप? अरे लाज शरम हे कि नहीं हे तोर जगह? मैं इतनी शर्मा हो गया होगा। वाह, अब ते ना मोर संग में मुंहजोरी मत कर, ते निकल यहाँ से। हैं? अरे मैं तोला बढ़िया जानत रहेंव, लेकिन आज ते बहुत गलत निकल गे हेमलाल। गलत निकल गया? हाँ, ते गलत निकल गे आज। ऐसे? ते यहाँ से निकल। मैं जाऊँ? ते जा। माने? ए नचैया हूँ रे, मैं एके झन नाचहूँ। अच्छा, ते नचैया? मैं नचैया हूँ। ते एके झन नाचबे? मैं एके झन नाचहूँ। अरे, त महूँ देखैया हूँ। हाँ, ले देख। हाँ, भारी नचैया बने। कोन गाँव के नाचा लगाए हो तुँहर गाँव में? हैं? कोन गाँव के नाचा हो? धरबे केरा। रे, ते मोर गाँव के नाम ला ना इज्जत से लेकर, समझ गे? वो धरबे केरा नहीं लिखा हे, दरबे केरा लिखा हे। अरे लाइट में समझ नहीं भैया। धरबे केरा के नाचा। साले सरही गतर के नाचा लगाए हव नचा। रे! ते मोर बेइज्जती मत कर, मैं तोला बता, काय सरही हे रे मोर नाच रे? का सरही नहीं हे रे? कोन हे रे तुँहर संचालक रे? हैं? हेल माल कुकुर। ते सब बोलबे मैं सहि जाहूँ, लेकिन वो मोर पार्टी के सम्मानित आदमी हे, समझ गे? अगर ते ओकर बारे में बोलबे ना तो इतना मारहूँ साले, ते घर के रास्ता भुला जाबे। अच्छा, हेमलाल ठाकुर हे जी। लाल ठाकुर। अच्छा, वो साले बठवा। अरे वो बठवा ला कुचरे के लइक हे गा। हाँ, वो साले नाचथे कम, मटमटाथे ज्यादा। टूरा ला इसने में रखे रहूं, ये टाइम में पास करही। मोरे बेइज्जती ना जाए, हेमलाल कुकुर कहाथे। ए दारी फेर काकरो नाम ला वइसने कहि दिही। तेकर ले चल, एला मैं बला ही लेथंव, उही ज्यादा अच्छा रही। ए हेमलाल। ओए। एती आ। ओए। एती आ त रे। नी बनत हे मोर बिना। नहीं बनत हे। हाँ, ले बता। एती सुन। काय? मैं तोला मस्त रामायण के बात पूछे हूँ। रामायण के बात पूछे? त ते ये काय के बात बतात हस रे? ये तो रामायण के बात हे जी। कति करा लिखा हे? वो आखिरी कोती लिखा हे। कइसे लिखा हे रे? कइसे लिखा हे? हाँ। एक समय के बात हे भैया। कैसे हेमलाल? हनुमान जी महाराज सजीवन बूटी वाला पर्वत ला उठा के ऐसे आनत रथे उड़ियात उड़ियात। तब का होथे? अयोध्या कना पहुंचे रथे भैया। तब? ये उही कना घटना हे जी। कैसे रे? भरत महाराज जे रथे ना। अच्छा। धरती ला सवा हाथ गड्ढा खोद के अयोध्या के रखवारी करत रथे भैया, ओमे बैठ के। ओतकी बेरा नजर पड़ जाथे हनुमान के। तब का होथे हेमलाल? वो मेर का होथे भैया, ऐसे भरत महाराज बाण निकालथे अउ हनुमान ला मार देथे। अरे बाप रे! अउ हनुमान फद ले गिर जाथे जी। तब का होथे? त ये बता, भरत महाराज कहाँ सुते रथे? अरे भरत महाराज तो सवा हाथ गड्ढा में सुते रथे। त गड्ढा भीतरे सुत गे। अच्छा। इला बोले भैया। ओहो। अब काय बाण में काम चले जी? अरे वो तो ठुठुआ बाण में काम चले जी। इला बोले भैया, ठुठुआ में काम चलाए जी। अच्छा, तब आगे का होइस? हनुमान जी महाराज अउ भरत महाराज के जब मिलन हो जाथे ना, अच्छा। दोनों एक दूसर ला देखथे त गद गद, गद गद रो डारथे भैया। अरे बाप रे। त कोनो ह रोही त ओकर आँखी ले का पथरा निकलही। वाह! उसने कैसे पथरा निकलही यार? आँखी ले आंसू निकलथे। आंसू निकालथे ना भैया। हाँ जी। अउ आंसू वास्तविक में का चीज हे जी? अरे आंसू वास्तविक में पानी हे हेमलाल। पानी हे ना? हाँ। तही ल त केहेंव भैया, दोनों के पानी निथरे। अरे वाह यार, सही बात हे भाई। अगर हमर आँखी ले आंसू निकलत हे, वो पानी च हे हेमलाल। पानी हे भैया। फिर आगे का होइस भाई? ओतका बात होथे भैया। तब? त भरत महाराज हनुमान ल कथे, कैसे जी? हे हनुमान, अतेक धुरिया आ गेस भैया। अच्छा। तो एक कन कुरिया कोती चल। अच्छा। महल कोती चल, महारानी कैकई कौशल्या सुमित्रा से मिल के चल देबे। ओहो, मतलब येला कुरिया डहन बलाइस मोर भाई। बलाइस मोर भैया। अरे मैं नहीं समझत रहेंव, तो ये दाई ददा मन काला समझतिस। लेकिन हेमलाल, येला तो मैं समझ गेंव, लेकिन ते ऐसे का देवी देवता के जय बोलाय जी, जे मोर समझ में नहीं आइस। ते नहीं समझे भैया? अरे मैं नहीं समझेंव। हाँ? नहीं समझेंव। अरे ये ओए देवी देवता जी, रामायण पढ़े के कर पहली जय बोलथे यार। वाह, मैं 4 साल रामायण पढ़े हंव हेमलाल, लेकिन आज तक के मैं अघवा पछवा भौजी के जय नहीं बोलाय। नहीं बोलाय हस? नहीं बोलाय हंव। बोलाय हस भैया। अरे नहीं बोलाय हंव यार। कैसे बोलाय हस जानथस? कैसे? ये जी आगे न आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। आगे न आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। माझ मझोलन सिया जानकी। जय हो। माझ मझोलन सिया जानकी, चित्रकूट पर जाई। मोला संग देबे दाई वो, जाना हे मोला तरिया कोती। मोला संग देबे दाई वो, जाना हे मोला। पागल कहीं के, एकदम कैसे निसरमा टाइप के आदमी। खाय खाय करे हस वो तो तरिया डहन संग दे बर चाही। विपद में कोन ला याद करना चाहिए भैया? अरे विपद में भगवान ला याद करना चाहिए। रात के का एके झन चल दो। वाह! कहीं दा ये तो संग दे बर आही जी, बजरा आदमी हस ते यार। संग दे बर आही जी, अब समझ में आइस? अब समझ में आइस। अब एक आते आगे नहीं आगे, ये सब मोला कुछ समझ नहीं आय। त ते इसने रामायण पढ़े 4-4 साल ले भोकवा। वाह! ते बोलना काय चाहत हस रे? भैया। कैसे? ते रामायण पढ़े हंव कथस ना? पढ़े हंव। त ये बता, भगवान के बनवास काल में कोन अघवाय रथे जी? अरे भगवान के बनवास काल में राम अघवाय रथे जी। राम अघवाय रथे? हाँ। अघवाय रथे तेन ला काय कथे भैया? अरे अघवाय रथे तेन ला अघवा कथे। अउ कोन पछवाय रथे जी? पछवाय बर लक्ष्मण पछवाय रथे। अउ पछवाय रथे तेन ला काय कथे भैया? अरे पछवाय रथे तेन ला पछवा कथे। अउ पछवा भौजी कोन हे जी? अरे पछवा भौजी सीता। अघवा माने? राम। पछवा माने? लक्ष्मण। ओकर भौजी माने? सीता भाई। राम लखन सीता की जय। वाह, कैसे ही बात हे हेमलाल। अरे एकर जय बोलाय बिना तो रामायण के पन्ना नहीं खुले। पन्ना नहीं खुले। सही बात हे मोर भाई। तो चल हेमलाल, आज हमन ला दोनों झन ला ये सुग्घर ये गांव में हमन ला भगवान के भजन करे के मौका मिले हे। मौका मिले हे। तो चल भाई, हमन दोनों झन मिलके बढ़िया भगवान भजन कर लेथन हेमलाल। भजन कर लेथन भैया। हाँ, चल भाई चल। तैं भजन कर ले संगी, तैं भजन कर ले गा। तैं भजन कर ले संगी, तैं भजन कर ले गा। संगी, भजन कर ले गा, तैं भजन कर ले संगी, भजन कर ले गा। तोला बांध के ले जाही नचावत गली खोर मोर भैया, भजन कर ले गा। तोला बांध के ले जाही नचावत गली खोर मोर भैया, भजन कर ले गा। चिंता के आगी म तोर तन हा जल जाही, तैं हा जलबे अउ दूसर ला जलाबे। चिंता के आगी म तोर तन हा जल जाही, तैं हा जलबे अउ दूसर ला जलाबे, तैं हा जलबे अउ दूसर ला जलाबे। खेमलाल, ओए! ये हमर जो अंतस में चिंता के जो आगी जलत हे मोर भाई, जलत हे। येला एमन कोई नहीं बुझा सके मोर भाई। नहीं बुझा सके। बुझाने वाला कोन हे? कोन हे गा? भगवान हे। अरे चिंता करत करत हमन मर जथन, तभो ले हमर चिंता के आगी हे तन नहीं बुझाय हेमलाल। ओकरे सेती कहे गे हे कि चिंता में चतुराई घटे अउ दुख में घटे शरीर, अजी पाप में लक्ष्मी घटे अउ कहा दास कबीर। बरत आगी ला कोनो नइये रे बुझैया, दुनिया में भैया तोर नाम गा लेवैया, दुनिया में भैया तोर नाम गा लेवैया। खेमलाल, ये सब दुरिहा ले देखइया हे मोर भाई। देखइया हे भैया। ये मन हमर अंतस के आगी ला का बुझाही? का बुझाही गा? बुझाने वाला कोन हे? कोन हे? भगवान हे मोर भाई। हो भैया। ओकरे सेती कथों कि चलो सब झन मिल के बढ़िया भगवान के भजन कर लो। कर ले। काबर राम नाम सार हे अउ बाकी सब बेकार हे। तैं भजन कर ले संगी, तैं भजन कर ले गा, तैं भजन कर ले भैया, तैं भजन कर ले गा। तोला बांधे के ले जाही नचावत गली खोर मोर भैया, भजन कर ले गा। तोला बांध के ले जाही नचावत गली खोर मोर भैया, भजन कर ले गा। तोला बांध के ले जाही नचावत गली खोर मोर भैया, भजन कर ले गा। तोला बांध के ले जाही नचावत गली खोर मोर भैया, भजन कर ले गा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।